अब हम तो तनी गए रहे लहू तो कहले हैं जो हम गावे लगे लेते हैं कि भाग जाइए ना ओ घरी वार्तालाप करत रहनी हम वहाँ के हम भागल ना रहने हम करने हैं जैसे वो गोल बड़े बाकी हम नानू कहब जे काहे भागत बड़ी सुंदर सुमिरन वंदना गवनी अरे महाराज अलाप लेनी है तो बुझे ले जे गुलामे अली आ गइल हमरा बड़ा निक लगवे फिरोज हाय महाराज हम तो जनवे जे गुलाम अली हमें हां बाकी बाद में जब आ गए अपना स्तर पर तक करे जो हो तो सियरा हम जान के नहीं नहीं ये अपना स्तर पर आ गए एक आध गो बात बड़ा निमन लगल है कटाक्ष मधुरे होके के चाहे हां ये है दुगोला के कटाक्ष का हो ऐसा नहीं होला जैसे हम ना कहे जे हम बुझाई जे भरवी में ठेकल तब कहले है जे नाही रवा गदो हम ठेकाई तो कौन बात नहीं है हम आदमी है गदा हम काहे के ठेकाई और सुंदर जवानी बिया तनी रौरा में ठेका लेती तो अभी नया बनी रहुआ अब हम जानवर में काहे के ठेकावे जाए जी तनी मोट फिरोज चारों कुर्बान के जाला खुदरे रत जाए तालो के पतर का छलू छलू हमार मोट ह आवाजवा ई चारों कुर्बान बान के जाला तनी बर्दाश्त करे के पड़ेला इस संसार में जे आवेला ओकर जाए के बा जन बरल बा तन बुतही के बा जी जन फरला तन के झरही के बा बाकी समय अनुसार वाह मुखिया जी समय अनुसार अगर फरी या झरी तो खुशी मनावल जाला आज असमय में फर जाई झर जाई तो दुख प्रकट कइल जाला शादी होखला के बाद 9 महीना बाद लड़का होला तो द्वार पर खूब फायर करो मिठाई बांटो जाला अब 6 महीना पे हो जाए तो अगुआ के खोजाला जेल बस ओकरा मुड़ी पे गोली मारी ये पुरान बानी समय अनुसार चल गइल बानी बाबा तो आज हमनी के खुशी मनावत नहीं जा काहे से कि जन्म उत्सव हो तो समय के मृत्यु जन हो तो महोत्सव हो आइल बात से सभे जाई जब पूज जाई समैया पेड़ फूले कतनो तू लगैब खैब दूध मलैया अइला अकेला तू चल जइब संग के हु ना जाई हाथ पसारी के देखत रही है माता पिता सुत भाई कहे कुंवर कर जो कि भजन न राम के नैया ए भैया तो हर बीच भंवर में डूबी जाई बोझल नैया बबुआ मनोज इस संसार में पंखवा के घुमवा दी करो एगो फैन बका कर्जकर्ता महोदय एगो पंखा हो स्टैंड वाला मंगा के तनी हने लगाए आवता हाँ ये संसार में तू आइलो तो का ले के जौन ले बड़ा तुम दूसरे से ले हाँ जी
इज्जत तार कुछ हो ना जौन हो तुम दूसरे से जन्म तू अपने मन ले बड़ो जन्म ले बड़ा दूसरे से पलैले पोसैले दूसरे से पढ़ल लिखल दूसरे से ब्याह शादी भइल दूसरे से मर जी जेब तक कान्हा पले जे दूसरे लगी ली दूसरे मुंह में आगी दी दूसरे घाट में पानी दी दूसरे श्राद्ध क्रिया के दिन भोजन करी दूसरे कुछ लेके नहीं खाए मान्य व्यास जी तार कुछ ना सिकंदर भाई हाँ जी नारायण के खोज करो तहर गति हो जाए तरनतार हो जाए कहे के भावा लई हमरा गायत्री बाबा कले जे कुंवर जी चाहले जे गायत्री ठाकुर बन जाए देखी प्रयास कइल जाए अपना से बढ़ के नकल कइल जाला कि हम हो जइते अनुश्रवण कइल खराब ना हो ना जी बाकी हो जाए तब न वो चल गइले रउआ कहिया ले जाए हमहू जाई 7 दिन में हम जाई कहिए शनिचर इतवार सोमवार मंगल बुध बीएफए शुक्र 7 दिन में बाकी हम जाई त तहरा लेके जाई हम जाई बाबा रो फरहादा के बनी नु गोड़ लगनी है 500 रुपया के पुरस्कार हमरा गुठौला के प्रधान जी हमरा के बार प्रणाम बा वहां के हार्दिक अभिनंदन शुभकामना बा जाई हम 7 दिन में जाई बाकी सिकंदर भाई हम इनका के लेके जाए कहे से कि हम तो गोलाव जग के कर सके ये रही है तब नहीं का हमरो चली हां लाई ह गायत्री ठाकुर के दादा गौले सिंहासन ठाकुर कि नदिया किनारे हमरो गांव हम खुदरा दिन दे अच्छा कौन बात ना 500 मिल गई तो हमरा खातिर ठीक है ना बा रही हम दे दी खुदरा लगल हम दिन देता हो जाता था कहे से कि हमारे समझियो रहा पैसा के ताके ले से एक को में दू जना कली लागल बा एक को में दू जना ढेरे खर्चा में डाल देला से मुखिया जी के पागल हां तो कहत रे उनकर समाजी ताकत आलो हमार समाजी ताके ले इलोआ के मुद ले ले उलोआ के फोड़ ले ले बा हमार समाजी लो ताकत रुपया देता नहीं है तो इलो अपना के फोड़ के बैठल बा अनिल के देखने अपना के भड़का ले बड़ा हां ना रही ना देखी लो हां रहे जी हम ठीक बा 500 रुपया में तहर लो 1 2 आ डांसर कलाकार 3 अमर कवि जी के भी में रहे बहुत बहुत धन्यवाद केर नदिया किनारे हमरो गांव कान्हा देखले